ముందుగా గురువు గారికి ధన్యవాదాలు తెలుపుకుంటూ పాల్గొన్న మీ అందరికీ కూడా నమస్కారాలండి. कार्यक्रम की शुरुआत से पहले हम परम गुरु ब्रह्मर्षि पितामह पत्री जी को नमस्कार कहते हुए सभी आप दिव्यात्माओं को भी हार्दिक स्वागत करते हैं। మనం తీసుకునే శ్వాస 49 వాయువులుగా మారి మరి 200 పనులు చేస్తుంది. हम जो श्वास लेते हैं वो 49 तरह के वायुओं में परिवर्तित होके 200 तरह के कार्य करते हैं। మరి అందులో 5 ముఖ్యమైన ఈ అవే పంచ ప్రాణాలు. तो उनमें से जो 5 मुख्य है वही पंच प्राण है। మరి ఇంకొక 5 వాయువుల గురించి తెలుసుకుందాం. तो अभी हम और 5 तरह के वायु के बारे में जानकारी प्राप्त करेंगे। మనకి ఈ 10 వాయువుల గురించే ఎక్కువ పుస్తకాల్లో ఇవ్వబడింది, కానీ हमें यह 10 वायुओं के बारे में ही सभी पुस्तकों में बताया गया है, लेकिन మిగతా ఈ వాయువుల గురించి ఎక్కడా ఇవ్వలేదు. बाकी के वायुओं के बारे में कहीं पे भी उनका जिक्र नहीं किया गया है। అందుకే మీకు ఈ 10 వాయువుల గురించే నేను చెప్పగలుగుతున్నాను. तो इसीलिए ही मैं आपको यहाँ पे 10 वायुओं के बारे में ही बता पा रही हूँ। మిగతా 5 ఈ రోజు చెప్పుకుందాం. तो बाकी के जो 5 वायु थे उसके बारे में आज हम यहाँ पे विस्तृत चर्चा करेंगे। ఒకటి నాగమ వాయువు, एक नागमा वायु, 2 కూర్మ వాయువు, दूसरा कूर्म वायु, 3 కృకుర వాయువు, तीसरा कृकुर वायु, 4 దేవదత్త వాయువు, चौथा देवदत्त वायु, 5 ధనుంజయ వాయువు. 5वां धनंजय वायु। నాగమ వాయువు ఎలా పని చేస్తుందంటే మన కంఠం దగ్గరే ఉంటుంది. नागम वायु हमारे कंठ में स्थित रहता है। అన్ని వస్తువుల్ని మనకు చూడగలిగేటట్టు చేస్తుంది. ये सभी तरह की चीजों को देखने जैसा यह कार्य करता है। మనం తినిన ఆహారంలో అరగని పదార్థాలని వాంతి అయ్యేటట్టు చేస్తుంది. हम जो आहार का सेवन करते हैं उसमें से जो आहार पाचन नहीं होता है उस तरह का आहार को फिर से वॉमिट के द्वारा बाहर जाने का कार्य यह करती है। ఈ 3 పనులు చేస్తుంది. तो ये 3 तरह के काम करती हैं। మరి కూర్మ వాయువు, दूसरा कूर्म वायु, ఇది కనురెప్పల్ని కదల్చడానికి పని చేస్తుంది. तो ये हमारे आंखों के ये जो भ्रमर है उसको हिलाने के लिए काम करती है। కృకుర వాయువు, उसके पश्चात कृकुर वायु, ఇది మనకి తుమ్ము వచ్చేటట్టు చేస్తుంది. तो ये हमें छींक आने के लिए काम करता है। దేవదత్త వాయువు, देवदत्त वायु, ఆవలింతలు వచ్చేటట్టు చేస్తుంది. तो हमें जब नींद आता है तब हम भगा से लेते हैं ना, तो ये उस तरह का कार्य करती है। తేనుపులు వచ్చేటట్టు చేస్తుంది. అంటే మనకి ఒక్కొక్కసారి భోజనం కడుపు నిండుగా ఉన్నప్పుడు తేనుపులు వస్తూ ఉంటాయి కదా, కడుపు నిండిపోయిందని తెలుస్తుంది. ओके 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 ठीक है। हम जब खाना खाते हैं तो जो डकार आता है तो उस तरह का ये कार्य करती है। ధనుంజయ వాయువు, 5वां धनंजय वायु, ప్రసవ సమయంలో అంటే డెలివరీ అయ్యే టైంలో जी। तो महिलाओं का जो डिलीवरी के समय पे కడుపులో ఉన్న శిశువును బయటికి నెడుతూ ఉంటుంది. तो गर्भ में जो बच्चा है उसे बाहर निकालने का कार्य यह धनंजय वायु करता है। ఈ వాయువు వల్లే శిశువు బయటికి వస్తుంది. यह वायु की वजह से ही शिशु गर्भ से बाहर आता है। చనిపోయిన తర్వాత मृत्यु के पर्यंत శరీరం వాపు కలిగిస్తుంది. అంటే లావుగా అయిపోద్ది కదా శరీరం, यस मैम। అది శరీరంలో ఉండి లావు కలిగిస్తుంది అన్నమాట. मृत्यु के पश्चात शरीर को फुलाकर मोटा कराती है। ఆ శరీరం కంపు కొట్టడానికి కారణం ఈ వాయువే. तो
मृत्यु के पश्चात हमारे शरीर के अंदर जो दुर्गंध आता है, तो उसके लिए यही वायु जवाबदार है। మనిషి చనిపోయాక లాస్ట్ వరకు పనిచేసేది ధనుంజయ వాయువు. तो मृत्यु के बाद में भी आखिरी तक जो कार्य करता है वही ये धनंजय वायु है। అందుకని ఈ 5 వాయువులు ఈ విధంగా మన శరీరంలో పనిచేస్తూ ఉంటాయి. इसीलिए इस तरह से ये 5 वायु हमारे शरीर में कार्यरत रहते हैं। ఈ వాయువుల గురించి నేను ఉత్తర గీతలో చదివి తెలుసుకున్నాను. तो इन वायु के बारे में माताजी ने उत्तर गीता में अध्ययन करके जानकारी प्राप्त की है। మరి ఈ విధంగా మనకి 10 వాయువుల వరకు తెలియపరిచారు. तो इस तरह से हमें 10 तरह के वायु के बारे में जानकारी प्राप्त की है। మరి ఇప్పుడు మనము పంచభూతాలు ఉన్న వాటికి ఉన్న శక్తుల గురించి కొంచెంగా తెలుసుకుందాం. तो अब हम पंचभूत और उनमें जो ऊर्जा है उसके बारे में थोड़ा सा संक्षिप्त में समझने की कोशिश करेंगे। పంచభూతాలు అంటే ఫస్ట్ ఆకాశము, पंचभूत मतलब पहला आकाश तत्व, వాయువు, दूसरा वायु, అగ్ని, तीसरा अग्नि, జలము, నీరు, चौथा पानी, 5 భూమి. पांचवा भूमि। ఫస్ట్ సృష్టిలో ఆకాశం వచ్చింది. पहले सृष्टि में आकाश आया है। దీనికి శబ్దము ఒక్కటే శక్తి. इनको ध्वनि एक ही ऊर्जा है। తర్వాత వాయువు వచ్చింది. तत्पश्चात वायु आया है। దీనికి రెండు శక్తులు వచ్చాయి, శబ్దము, స్పర్శ. तो इनको 2 तरह की ऊर्जा आई है, एक आवाज और दूसरा स्पर्श। 3 అగ్ని వచ్చింది. तीसरा अग्नि आया है। ఇది శబ్దము, స్పర్శ, రూపము. इनके पास 3 गुण है। ये इनके पास आवाज, स्पर्श और रूप, इस तरह के 3 गुण आए हैं। తర్వాత జలము వచ్చింది. तत्पश्चात पानी, శబ్దము, స్పర్శ, इनके पास आवाज, स्पर्श, రూపము, रूप, రసము चौथा रस, అంటే లిక్విడ్ రూపం వచ్చింది. मतलब ये प्रवाही के रूप में इनका गुण आया है। భూమి, पांचवा भूमि तत्व, శబ్దము, इनका गुण में ये शब्द आवाज करती हैं। స్పర్శ, ये इनमें स्पर्श भी रहता है। రూపము, इनका रूप रहता है। రసము, इनमें प्रवाही पदार्थ भी होता है గంధము. और उनमें गंध मतलब स्मेल भी आता रहता है। అంటే మనకి ఈ భూమి వచ్చేటప్పటికి పంచేంద్రియాలతో ఏ పని చేస్తామో అవన్నీ వచ్చేసాయి. तो जब तक ये भूमि तत्व आया तो हम 5 इंद्रियों से जो कार्य करते हैं वो सब इसमें आ जाते हैं। శబ్దము చెవుల ద్వారా వింటాము. तो जो आवाज है उसे हम कान के रूप में స్పర్శ सुनते हैं చర్మం ద్వారా తెలుసుకుంటాం. और స్పర్శ स्पर्श को हम चमड़ी के द्वारा महसूस कर सकते हैं। రూపము కళ్ళ ద్వారా తెలుసుకుంటాం. रूप को हम आंखों से देख सकते हैं। రసము నాలుక ద్వారా जी, తెలుసుకుంటాం. प्रवाही पदार्थ को हम जीभ के द्वारा जानकारी प्राप्त कर सकते हैं। గంధము ముక్కు ద్వారా తెలుసుకుంటాం. और जो सुवास है उसे हम नाक के द्वारा महसूस कर सकते हैं। ఈ విధంగా పంచభూతాల యొక్క శక్తులు ఉంటాయి. तो इस तरह से पंचभूतों का शक्ति या ऊर्जा होती है। తర్వాత ఇవి మన శరీరంలో ఎలా పని చేస్తాయో తెలుసుకుందాం, ఏమి ఇస్తాయో తెలుసుకుందాం. तो अब हम ये हमारे शरीर में क्या काम करते हैं और ये हमारे शरीर को क्या प्रदान करते हैं, इसके बारे में संक्षिप्त में जानकारी प्राप्त करेंगे। మన శరీరంలో భూమి తత్వం, हमारे शरीर के अंदर भूमि तत्व है। ఎముకలు, उनमें पहला हड्डी,
చర్మము, चर्म, चमड़ी, మాంసము, मांस, నరాలు, नाड़ियां రోమము అంటే జుట్టు. और बाल। ఈ 5 మన శరీరంలో భూమి తత్వం ఉండడం వల్ల వస్తాయి. तो ये 5 तरह के चीज भूमि तत्व हमारे शरीर में होने की वजह से उत्पन्न हुए हैं। ఇంకా జలతత్వం మన శరీరంలో ఉండడం వల్ల और इसके पश्चात जल तत्व हमारे शरीर में होने की वजह से రక్తము, खून, మూత్రము, मूत्र, శుక్లము, शुक्ल, శ్లేష్మము అంటే మనం చూడు గొంతులోంచి వస్తూ ఉంటది. శ్లేష్మం దగ్గుతుంటే जी వస్తుంది, ముక్కులోంచి గొంతులోంచి వస్తుంది. जी जी जो श्लेष्मम जी। तो ये एक कफ के रूप में जब हम खांसी करते हैं तो जो आता है उसे हम श्लेष्मम कहते हैं। మెదడు, और दिमाग మేధస్సు, మేధస్సు. जी, बुद्धि, దాన్ని మేధస్సు బుద్ధి కంటే కూడా ఇంకా బ్రెయిన్ అనొచ్చేమో. अरे मगज, दिमाग। ఈ 5 జలతత్వం వల్ల వస్తాయి. तो ये 5 तत्व जल तत्व की वजह से हमारे शरीर में उत्पन्न होते हैं। అగ్ని, तो तीसरा अग्नि तत्व, ఆకలి, तो इनकी वजह से हमें भूख लगता है, దాహము, इनकी वजह से हमें प्यास लगती है, ఆలస్యం అంటే మనం ఏ పనైనా ఆలస్యంగా చేయడం. इनकी वजह से हमें थोड़ी सी आलस भी आती है। సంగమము మనం ఎవరినైనా కలుసుకోవాలని ఆత్రం పడడం. इसी से मिलने की जो तृप्ति या प्रेरणा मिलती है, इस तरह का संग तत्व भी इससे ही उत्पन्न होता है। నిద్ర, और 5वां नींद। ఈ 5 వస్తాయి. तो इस तरह के 5 गुण अग्नि के द्वारा हमें प्राप्त होते हैं। మళ్ళా ఈ 5 ఒక్కసారి చెప్పనా మళ్ళా? यस मैम। तो इन 5 तत्वों के बारे में फिर से पुनरावर्तन किया जा रहा है। ఆకలి, पहला भूख, దాహము, दूसरा प्यास, ఆలస్యము లేట్ గా చేయడం పని, तीसरा आलस, సంగమము, चौथा संगम, నిద్ర. 5वां नींद। ఇక వాయుతత్వం వల్ల अब चौथा वायु तत्व के बारे में जानकारी प्राप्त करेंगे। చలనము అంటే इनसे కదలడం, इनसे मूवमेंट मतलब चलन, एक तरह का चलन महसूस होता है। గమనము అంటే మనకి చలనము అంటే కదలిక, గమనం అంటే వెళ్ళడం. जी, तो पहला जो है जो चलन, उसे हम एक तरह से చిరంజీవి, मैडम చలనం అంటే మనం కూర్చున్న చోటు నుంచి కూడా మన ఇంద్రియాలు కదపొచ్చు. चेतना అని చెప్పొచ్చు। ఆ, అంటే మనం చేతులు కదుపుతాం, కాళ్ళు కదుపుతాం, అవయవాలు కదుపుతాం, దీన్ని Yes. చలనం అంటారు. जी, तो पहले तत्व चलन में जैसे हम बैठ के भी हमारे शरीर को किसी भी अंग को जो चलन कराते हैं, हिलाते हैं, मूवमेंट करते हैं, तो एक तरह का चेतना भी इसे हम कह सकते हैं। और दूसरा जो है उसे गमनम मतलब में चलना। వెళ్ళడం అన్నమాట, వెళ్ళడం. जी, चलना, जब हम आगे एक जगह से दूसरी जगह पे हमारे शरीर को मूव कराते हैं, ले जाते हैं, तो चलने के रूप में, तो दूसरा तत्व जो है वो चलना है। తీవ్రత, तीसरा जो है वो तीव्रता है। తీవ్రత అంటే చూడు, మనం కొంతమంది కొన్ని పనులకి కొంచెం లేజీగా చేస్తారు, కొంతమంది చాలా స్పీడ్ గా చేస్తారు. ఆ స్పీడ్ అన్నమాట. तो तीव्रता में कुछ उसको समझाने के लिए मैडम ने हमें एक उदाहरण दिया है। जैसे हम कोई काम को बहुत धीमे से आलस पूर्वक करते हैं, जिसके विपरीत हम कुछ कार्यों को बहुत ही आतुरता से और जल्दी से करते हैं, तो उस तत्व को ही तीव्रता कहते हैं। నాలుగోది సిగ్గు, 4 సిగ్గు, सॉरी, चौथा शर्म, భయం. और अंत में 5वां डर। ఈ 5 మళ్ళా చెప్పనా? 5 చెప్పనా? यस मैम। तो ये 5 तत्वों के बारे में फिर से पुनरावर्तन किया जा रहा है। చలనము, पहला चलन, గమనము, दूसरा गमनम, తీవ్రత,
तीसरा तीव्रता, దిగ్గు, चौथा शर्म, భయం, पांचवा डर, ఆకాశతత్వం, 5 आकाश तत्व। కామము, तो पहला काम, క్రోధం, दूसरा क्रोध मतलब गुस्सा, లోభము, అరిషడ్ వర్గాలు ఇవి. तीसरा लोभ, మదము चौथा मद, అంటే అహంకారం, మదము అంటే. मद को हम ब्रैकेट में अहंकार भी लिख सकते हैं। మత్సరము पांचवा मात्सर्यम అంటే ఈర్ష. मतलब ईर्ष्या। అంటే ఈ 5 కామ, క్రోధ, లోభ, మద, మత్సరాలు ఆకాశతత్వం. तो काम, क्रोध, मद, मात्सर्यम ये आकाश तत्व के लक्षण हैं और आकाश तत्व की वजह से हमारे शरीर में ये उत्पन्न होते हैं। ఈ పంచభూతాలు మన శరీరంలో ఉండడం మూలాన్ని ఇవన్నీ మనకు ఉంటాయి. तो हमारे शरीर के अंदर ये पंच महाभूत विराजमान हैं, जिनकी वजह से ये सारे गुण हमारे शरीर के अंदर उत्पन्न होते हैं। ఎందుకు అంటే మన శరీరం పంచభూత తత్వం అని తెలుసు, కానీ అవి ఎలా పనిచేస్తాయో తెలుసుకోలేకపోతున్నాం. हम हमारे शरीर के अंदर पंच महातत्व होते हैं, भूत होते हैं, इनकी जानकारी तो हमें है, लेकिन वो किस तरह से कार्य करते हैं इसके बारे में हम इससे पहले नहीं जानते थे। అవి మన శరీరంలో ఉండడం తెలుసుకుంటే అవన్నీ ఎలా వాడుకోవాలో తెలుస్తుంది. तो ये हमारे शरीर में है, जब ये जानकारी हम प्राप्त करते हैं तब इनको हमें किस तरह से उपयोग में लेना है उसके बारे में जानकारी प्राप्त होती है। మనము ధ్యానం చేసినప్పుడు ఇవన్నీ బ్యాలెన్స్ గా సరిగ్గా పనిచేస్తాయి. तो जिस स्थिति में हम ध्यान साधना को करते हैं उस स्थिति में ये सभी बैलेंस होकर के, संतुलित होकर के ठीक से कार्यरत रहते हैं। మనం ఎప్పుడైతే ధ్యానం చేస్తామో మనలో వాయువులు, పంచభూతాలు సమంగా పనిచేస్తుంటాయి సరిగ్గా. जिस अवस्था में जब हम ध्यान करते हैं उसी अवस्था में हमारे शरीर के अंदर जो पंचभूत और ये वायु पूरी तरह से ठीक से काम करते रहते हैं। మనం ధ్యానం చేయనప్పుడు ఇవన్నీ బ్యాలెన్స్ తప్పుతూ ఉంటాయి. इससे विपरीत जब हम ध्यान नहीं करते हैं तभी इनका संतुलन खो देते हैं। ఎందుకంటే మనము ఎలా వాడుకోవాలో, ఎలా ఉండాలో తెలియదు ధ్యానం చెయ్యకపోతే. क्योंकि जब हम ध्यान नहीं करते हैं तो इन तत्वों को हम किस तरह से उपयोग में लेना है वो हम नहीं जान पाएंगे। ఇవన్నీ తెలుసుకుని సరిగ్గా వాడుకున్నప్పుడు ఆరోగ్యంగా ఉంటాం. तो ये सभी बातों के प्रति जानकारी प्राप्त करने के बाद में हम आरोग्य मतलब प्राप्त कर सकते हैं। అందుకే అందరూ ధ్యానం వల్ల ఆరోగ్యంగా ఉంటాము అని చెప్తారు. ध्यान की वजह से जो हम स्वस्थ रहते हैं उसके पीछे यही तत्वों का, यही सब कार्यरत रहते हैं, तभी ही हम होते हैं। ధ్యానం చేయడం వల్ల మనం ఏ పని చెయ్యాలో, ఏ పని చెయ్యకూడదో తెలుసుకుంటాం. तो ध्यान करने से हमें कौन सा काम करना चाहिए और किस तरह का कार्य नहीं करना चाहिए इसके बारे में हमें इंफॉर्मेशन मिलता है। మరి అలా ఉండకపోతే మనం ఎప్పుడూ కూడా మనకున్నవి, మనకి ఇచ్చినవి వ్యర్థం చేసుకుంటూ ఉంటాం. तो इस तरह की साधना हम नहीं करते हैं तो हमें जो गुण मौजूद है उनके बारे में उपयोग ना करते हुए उनकी शक्तियों को अनुपयोग करते हैं। అందుకే ప్రతి వాళ్ళు శ్వాస మీద ధ్యాస పెట్టి ధ్యానం చేస్తే, इसीलिए सभी लोग यदि श्वास के ऊपर ध्यान केंद्रित करके ध्यान करते हैं మనము ముందు మనసును కంట్రోల్ చేస్తాం. तो पहले हम मन को कंट्रोल करते हैं। ఈ మనసు కంట్రోల్ లేకే ఈ ప్రపంచంలో ప్రజలందరి జీవితాలు అస్తవ్యస్తంగా ఉన్నాయి. तो ये मन हमारे काबू में ना होने की वजह से ही दुनिया की सभी चीजों को हम अस्त व्यस्त कर देते हैं। ఎందుకంటే అస్తవ్యస్తంగా ఉన్న వాళ్ళు సరి అయిన నిర్ణయాలు తీసుకోలేరు. जो लोग अस्त व्यस्त रहते हैं, वे जिनका मन अस्त व्यस्त रहता है, वे लोग कभी भी जो सचोट निर्णय है, जो ठीक सही निर्णय है वो कभी नहीं ले सकते हैं। ఏది మంచో ఏది చెడో తెలుసుకోలేరు. तो इन्हें अच्छाई और बुराई के बारे में समझ प्राप्त नहीं होती है। ఎప్పుడైతే ధ్యానం చేసి जब हम ध्यान करते हैं, శ్వాసని గమనిస్తూ श्वास को महसूस करते हुए మనసుని నిశ్చలం చేసుకుంటే
मन को जब निश्चल करते हैं అప్పుడు మనం సరియైన నిర్ణయాలు సరియైన ఆలోచనలు చేస్తాం. तभी हम सही निर्णय और सही तरह के विचार प्राप्त करते हैं। అందుకే గురువులు మనకి శ్వాస మీద ధ్యాస అనే సాధనని ఇచ్చారు. इसीलिए परम गुरु ने हमें श्वास के ऊपर ध्यान केंद्रित करने की बात कही है। మరి పరమ గురువులు ఎప్పుడు ఈ ప్రపంచం గురించే ఆలోచిస్తూ ఉంటారు. तो परम गुरु हमेशा इस दुनिया के बारे में ही विचार करते रहते हैं। వాళ్ళు ఒక్క సందేశంతో ప్రపంచాన్ని మార్చడానికి ప్రయత్నిస్తారు. तो वे हमेशा एक ही संदेश से दुनिया को बदलने का प्रयत्न करते रहते हैं। మరి పత్రి గారు మనకిచ్చిన సందేశం శ్వాస మీద ధ్యాస అనే సాధన. तो पत्री जी के द्वारा हमें जो संदेश प्राप्त हुआ है वो श्वास के ऊपर ध्यान केंद्रित करने वाली ध्यान साधना। మరి పత్రి గారు ఇచ్చిన సందేశం పరమాత్మ సందేశంగా భావించి तो पत्री जी के द्वारा जो संदेश हमें प्राप्त हुआ है यह परमात्मा द्वारा दिया गया संदेश मानकर మనము ఆ ప్రయత్నం చేస్తే हम यदि यह प्रयत्न करेंगे మరి జీవితంలో ఎప్పుడూ ఆనందంగా ఉంటాం. तो हमेशा जीवन में आनंदित होकर रह सकते हैं। మరి మన ఆనందమే ఎప్పుడు గురువులు పరమాత్మ కోరుకుంటాడు. तो हमारा आनंद ही गुरु और परमात्मा हमेशा चाहते हैं। వాళ్ళ శిష్యులకు కూడా అదే చెప్పమని బోధిస్తారు గురువులు. तो वे अपने शिष्यों को भी यही बात औरों को बताने के लिए कहते हैं। అందుకే ఈ రోజు నేను మీకు ఇలా చెప్పినందుకు నాకు అవకాశం ఇచ్చినందుకు ధన్యవాదాలు. तो आज यह बात मुझे कहने के लिए मौका देने के लिए मैं आप सब लोगों को धन्यवाद देती हूँ। నేను మీ అందరికీ ఒకటి చెప్పాను కదా, సృష్టిలో ఏదైతే ఉందో మన శరీరంలో అదే ఉంది, అదే పని చేస్తుంది. అందుకే ముందు మనం శరీరం గురించి తెలుసుకోవాలి. तो यहाँ पे सृष्टि में जो सभी चीज है वो सभी चीज हमारे शरीर के अंदर है। हम ये बात सुन चुके हैं, लेकिन अब आज के इस सेशन के द्वारा वो किस तरह से विराजमान है हम देखते हैं। पंचमहाभूत है और ये पंचमहाभूत हमारे शरीर में है और इन पंचमहाभूतों से कौन सा गुण और किस तरह का कार्य होता है इसके बारे में भी जब हम जानकारी प्राप्त कर चुके हैं तभी निश्चित रूप से हम ये कह सकते हैं कि मुझ में भी सृष्टि के सभी तरह के तत्व और गुण मौजूद है। ఇవన్నీ తెలుసుకోవడం వల్లే మనము ఎక్కడ తప్పు చేస్తున్నాం, ఆ తప్పు వల్ల అనారోగ్యాలు ఎలా వస్తున్నాయో తెలుసుకుంటాం. इन बातों को जानने की वजह से हम जब भूल करते हैं तो ये भूल कहाँ पे हुआ है उसे समझ करके उस भूल को सुधारने का प्रयत्न हम कर सकते हैं। థ్యాంక్ యూ. थैंक यू मैम। तो अभी ये समय है किसी को भी अपना अभिप्राय बताने के लिए, तो निश्चित रूप से वो हैंड रेस करके बात कर सकते हैं। सारिका मधुरवार, यस मैम। नमस्ते सारिका जी, अपने आप को अनम्यूट करेंगे। आत्मवंदन महालक्ष्मी मैडम। నమస్తే నమస్తే. नमस्ते मैम। आत्मवंदन सर, चिरंजीव सर। नमस्ते मैम। नमस्ते सर। मुझे वो पंचभूत के बारे में बहुत अच्छे से नहीं समझा, लेकिन हम डबल वो सुनेंगे। लेकिन मुझे एक संदेश बहुत अच्छा लगा मैडम का, कि जो भी आप लोग को मतलब संदेश आता है वो देवदूत से आता है और पत्री जी के द्वारा आता है, तो उसे हमें स्वीकार करना चाहिए। ये बात मुझे बहुत अच्छे से समझ में आई सर। మేడం కు మరి పంచభూతాల గురించి మనం చెప్పాము, అది పూర్తిగా అర్థం కాలేదట. అయినప్పటికీ రికార్డింగ్ విని మరి తెలుసుకుంటుందట. మరి దీని ద్వారా ఒక దేవదూత ద్వారా మనకు సందేశాలు వస్తాయని మీరు చెప్పారు కదా, అది మనకు దేవదూతలు అన్నప్పుడు మన పత్రిజీ ద్వారా వచ్చాయనే విషయాన్ని తెలుసుకున్నారు. అది వారికి బాగా అర్థమయ్యని చెప్తున్నారు. ఇది సబ్జెక్ట్ గమ్ముని ఎప్పుడు ఎవరు టచ్ ఇవ్వట్లేదు. అందుకే జనాలకు దీని మీద దృష్టి వెళ్ళదు. అర్థం అవడం కూడా కొంచెం కష్టం. అందుకే మళ్ళా నాకు వచ్చి రెండోసారి చెప్పాను. కానీ అది మళ్ళా వింటే 2-3 సార్లు వింటే అప్పుడు తెలుస్తుంది. అది వినమనండి, మళ్ళీ అర్థం అవుతుంది. తీసి రాసుకోమనండి, అది పేపర్ పుస్తకం మీద రాసుకుని మళ్ళా చదువుతుండి ఏ భూతతత్వం మన శరీరంలో ఏముంది మళ్ళా అది టాలీ చేసుకోవాలి. तो सारिका जी
यहाँ पे एक बात स्पष्ट होता है, तटवर्ती राघवराव गारू और राजलक्ष्मी जी की जो भी सेशन होते हैं, तो यहाँ पे हम आंखों से और कान से सुनेंगे तो नहीं चलेगा। निश्चित रूप से यहाँ पे एक नोट पैड होना चाहिए और सभी चीजों को यहाँ पे उतारते रहना चाहिए, तो तभी ही बहुत सारी बात इनके द्वारा हमको जानने को मिलता है। तो उन बातों को सुनते हैं तभी समझ में तो आता है, लेकिन थोड़ी देर के बाद में वो सब भूल जाते हैं। तो इसे बार बार सुनना चाहिए और उस सभी चीजों को हमें लिखना चाहिए, ताकि ये भविष्य में भी इसे पुनरावृत्त कर पाएंगे, और इस तरह से करने से ये सारी चीज हमारे शरीर के अंदर उतर जाती हैं। तो इसीलिए ये पंचभूतों के बारे में मैडम ने भी बताया, पंच प्राणों के बारे में, वायु के बारे में जो बताया है, हर एक वस्तु का 5 तत्व और उनके गुण है। हमने तो सुन तो लिया, लेकिन जिन्होंने नोट नहीं किया उनको पता नहीं है, और ये मर्ज भी होते हैं एक दूसरे के साथ में। तो ये इतना आसान सब्जेक्ट नहीं है, ऐसे माता जी कहते हैं। इनको बार बार सुनना चाहिए और बार बार समझने का प्रयत्न करेंगे, तभी ये सबको समझ में आएंगे। यस सर, धन्यवाद सर, बहुत धन्यवाद। मैं डबल सुन के वो पूरा नोट करने वाली हूँ सर, आज आंख बंद करके सुनी पूरा। जी, तो कल आप आंख बंद करके नहीं सुनेंगे, कल नोटबुक और पेन लेकर के बैठेंगे, क्योंकि कल नहीं सर, डबल, हाँ सर, डबल रिपीट करके हम फिर से उसको नोट करेंगे। यस मैम, थैंक यू, धन्यवाद। धन्यवाद सर, धन्यवाद। థ్యాంక్ యూ। ఏంటంటే మన క్లాసుల్లో చాలా మందికి క్లాస్ వింటూ కళ్ళు మూసేయడం అలవాటు. जी, क्योंकि इस माता जी का और गुरु जी का जो क्लास है, तो बहुत लोगों को आंख बंद करके सुनते रहने की आदत होती है। तो సబ్జెక్ట్ చెప్తున్నప్పుడు ఎప్పుడు కళ్ళు మూయకూడదు. तो माता जी कहते हैं कि जब हमको सब्जेक्ट बताया जाता है तो हमको आंख बंद नहीं करना है, हमें उनको आंख खोल के देखनी है और नोट करते रहना चाहिए। బుద్ధుడు ఒక మాట చెప్తాడు, చిరంజీవి చెప్పు, जी, ధ్యానం అంటే ఏంటి అని అడిగారట. तो गौतम बुद्ध का एक उदाहरण दे रहे हैं। तो गौतम बुद्ध को किसी ने पूछा, ये ध्यान क्या होता है? అప్పుడు బుద్ధుడు చెప్తాడు ధ్యానం అంటే, చెప్పండి. जी, तब गौतम बुद्ध सबको बताते हैं ध्यान का मतलब। ఎవరు ఎప్పుడు ఏ పని చెయ్యాలో అదే చెయ్యాలి, అదే ధ్యానం. तो ध्यान का मतलब उन्होंने इस तरह से बताया है, समय के अनुसार, स्थिति के अनुसार जिनको जो काम करना चाहिए और वो वही काम करते हैं, उसी को ध्यान कहते हैं। అందువల్ల క్లాస్ చెప్పేటప్పుడు వినాలి, చెవులకు పని ఉండాలి. तो इसीलिए जब हम क्लास में उपस्थित होते हैं तो तभी हमको कान को काम देना चाहिए, श्रद्धा पूर्वक उनसे सुनते रहना चाहिए, మన దృష్టి చెవుల మీద పెట్టాలి. और हमारी दृष्टि को कान के ऊपर ही केंद्रित करना चाहिए। ధ్యానం చేసేటప్పుడు కళ్ళు మూయాలి. तो जब हम ध्यान करते हैं उसी समय हमको आंखें बंद करना चाहिए। క్లాస్ చెప్పేటప్పుడు కళ్ళు మూస్తే క్లాసు బ్రెయిన్ లోకి వెళ్ళదు. तो जब हम क्लास में बैठे रहते हैं और विषय के प्रति ज्ञान प्राप्त करते समय यदि हम आंखें बंद करते हैं तो वो विषय हमारे दिमाग में नहीं उतरती है। అందుకే మన అందరం అలాంటి పొరపాటు చేస్తామనే బుద్ధుడు ఇలా చెప్పాడు. तो हम इस तरह की गलतियां करने वाले हैं, इसीलिए गौतम बुद्ध ने उस समय उस बात को कहा है। జ్ఞానులు ఈ సలహా, బుద్ధుడి సలహా తప్పకుండా పాటించాలి. तो सभी ध्यानियों को गौतम बुद्ध का ये सलाह निश्चित रूप से पालन करना चाहिए। అర్థమైంది అనుకుంటున్నాను. तो सारिका जी, ये बात आपको समझ में आया होगा। అలా అందరికి కూడా ఇదే అలవాటు. మేము Yes, ma'am. క్లాసులకు వెళ్తూ ఉంటాం కదా, Yes, క్లాస్ ma'am. చెప్తున్నప్పుడు వస్తారు, వచ్చి కళ్ళు మూసుకుంటారు. అడిగితే మేము కళ్ళు మూసుకుని వింటున్నాం అంటారు. जी, तो కళ్ళు మూసుకుని ఏం వింటారు, ఏం వినరు, నిద్రలో జారిపోతారు. तो माता जी का कहना है कि उनका अनुभव है, तो जब ये कार्यशाला के अंदर लोगों को जब सब्जेक्ट देते हैं तो सारिका जी ने जो बताया है ऐसा ही बहुत लोग करते हैं, सभी लोग करते हैं। तो इन सबके लिए ये संदेश है। तो जब क्लास होता है तो आंखें खोल के देखना है, क्योंकि आंख बंद करके जब हम ध्यान केंद्रित करने की कोशिश करते हैं तो हम ध्यानी है, ध्यानी की आदत होता है, तो कुछ लोग उसी तरह से ट्रांस में चले जाते हैं अथवा नींद में चले जाते हैं, तो वो सब्जेक्ट हमसे थोड़ा सा बिछड़ जाता है। तो చెప్పే మాస్టర్ కి మనం కళ్ళిప్పి చూస్తూ ఉంటే ఎక్స్ప్రెషన్ బట్టి క్లాస్ వస్తుంది. तो जब भी गुरु हमें कुछ सब्जेक्ट विषय समझाते हैं तभी हम आंखें खोल करके उनको देख करके हमारी प्रतिक्रिया देते हैं, हमारी एक्सप्रेशंस देते हैं। तो इन एक्सप्रेशंस को देखते हुए उन्हें समझ में आता है कि इनको समझ में आया है, अथवा तो उनको और क्या सब्जेक्ट देना चाहिए, उनको भी थोड़ा सा
सिग्नेचर मतलब में थोड़े से संदेश मिलते हैं, संकेत मिलते हैं। तो ये है ना। మీరు క్లాసులకు వెళ్ళేటప్పుడు కూడా కళ్ళు మూసుకుని వినకండి, కళ్ళు ఇప్పి వినండి. तो आप सबके लिए संदेश है। तो जो भी क्लास सुनने के लिए जाते हैं तो उस वक्त आंखें बंद करके नहीं, आंखें खोल करके आप सबको क्लास में उपस्थित रहना चाहिए। థ్యాంక్ యూ సరిక. Thank you, Rajlakshmi madam. Thank you so you. much. थैंक यू। नमस्ते गीता जी। नमस्ते आत्मावंदन राजलक्ष्मी मैडम। నమస్తే. नमस्ते चिरंजीवी सर। नमस्ते। कल का सेशन, आज का सेशन मैडम का बहुत ही अच्छा था, अद्भुत अद्भुत। हमने श्वास लेते हैं लेकिन श्वास में इतना कुछ है, ज्ञान नॉलेज है, मुझे नहीं पता था। మేడం కు ఈ రోజు క్లాస్ కూడా చాలా అద్భుతంగా అనిపించిందట। మరి మనకు పంచప్రాణాలు పంచవాయువుల గురించి తెలుసు, కానీ దీంట్లో ఇటువంటి వాటి గుణాలు ఉంటాయి, అవి ఈ విధంగా పనులు చేస్తాయనే విషయం ఈ ద్వారానే తెలుసుకోగలిగాము। చాలా బాగా అనిపించిందని చెప్పారు। यस गीता जी। मैडम ने ये भी बताया कि 200 तरह के काम करते हैं हम जो श्वास लेते हैं। जी। ये नॉलेज भी मुझे नहीं थी, पहले नहीं था, अभी मैडम से मुझे जानकारी मिली। पंच प्राण के बात में बताया, जो अगेन डिवाइड होते हैं 5 टाइप्स के, प्राण, अपान, उद्यान, समान, ध्यान, उसके बारे में भी मैडम ने बहुत अच्छी तरह से बताया। मैंने सब लिख के लिखा हूँ और एक बार मैं सुनूंगी। థ్యాంక్ యూ. मैडम आज आपने उपवायु नागम खोरम కురుకురా. क्रुकुरा मैडम सब लिख के लिया है। क्रुकुरा के बारे में मुझे चिरंजीवी सर से ठीक तरह से सुन नहीं पाए, आप एक बार बताएंगे? కురుకురా అంటే తుమ్ము వచ్చేటట్టు చేస్తుంది. ओके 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 व्हेन वी कफ। ओके కఫ్ కాదు, कफ नहीं, తుమ్ము. छींक छींक। हाँ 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 या स्नीज व्हेन वी स्नीज, हाँ Yes. तो इट हेल्प्स इन दैट, राइट। ओके वो छूट गया। मैडम देवदत्त के बारे में भी मेरा छूट गया, और एक बार बताएंगे? ఆవలింతలు, నిద్ర వచ్చేటప్పుడు ఆవలింతలు వస్తాయి కదా, అది. जब आप नींद आता है तो उससे पहले जो हमें भगासा लेते हैं ना। हाँ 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 यान यान यान। పెయిన్ వస్తుంది చూడండి, అది చెప్పండి. ओके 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 यस मैडम, मालूम पड़ा। यस मैडम, हमारे शरीर पंचभूतों से बनाया है, बहुत ही अच्छे तरह से आपने बताया। आकाश जो है, वायु समझ में आई, अग्नि समझ में आई, पानी भूमि सब समझ में आई। आकाश आपने कुछ बताया, फर्स्ट टू फॉर्म व्हेन द अर्थ इवॉल्व्ड, ये ठीक है क्या? ये जो आकाश पहले आया है ना, जब हाँ। ये अर्थ बनाया, वही है ना मैडम? ఆకాశ తత్వం, సెకండ్ వాయు, థర్డ్ हाँ वो सब लिख के लिया है। आकाश First- और एक कुछ बताएंगे? आकाश हमारे कैसे आकाश हमें? శూన్యం, శూన్యం. ओके शून्यम, ओके। लेकिन ये किस तरह से हमें हेल्प करता है हमारा बॉडी और हमें? First పరమాత్మ నుంచి ఆకాశ తత్వం వచ్చింది, శూన్యం వచ్చింది. तो पहले परमात्मा के द्वारा आकाश तत्व मतलब शून्य। ओके ఖాళీగా ఉన్న ప్లేస్ లో నే हाँ, ఇవన్నీ వచ్చే ఒక్కొక్కటి ఒక్కొక్కటి కిందకి. तो जो ओ, स्थान रिक्त है वहां पे हाँ हाँ कर्मबद्ध रीत से एक के बाद एक यहाँ पे आए हैं। ఇంకా చెప్తాను, చెప్పండి ఆవిడకి. यस मैम। ఆకాశము అంటే మన పైన ఉండేది కాదు, భూమి మీద ఉండే ఖాళీని కూడా ఆకాశ తత్వమే అంటారు. तो ओके आकाश तत्व का मतलब हम सोचते हैं कि ऊपर जो है वही है, लेकिन हाँ। नहीं, जो भी पात्र होते हैं इस धरती के ऊपर जो भी स्पेस होता है, जहाँ पे भी जगह है और वो खाली है, रिक्त है, हाँ हाँ तो हाँ उन सभी पदार्थों में भी जो स्थित है, विराजमान है, उसे भी हम आकाश तत्व ही कहते हैं। ओके మన ఇప్పుడు సపోజ్ చిరంజీవి చెప్పండి, అందరికీ ఇది కావాలి. ఒక కుండ ఉంది, ఆ కుండలో ఖాళీ ఉంటుంది जी కదా, तो जी ఆ కుండలో ఖాళీని కూడా ఆకాశ తత్వమే అంటారు. ఎందుకంటే అది ఘటాకాశము, పైన ఉన్నది పూర్ణాకాశం. किंद उन्नति गता आकाश है। అంటే కుండలో ఉన్నది. यस मैम। तो एक उदाहरण के रूप में यदि आपके घर में एक मिट्टी का बर्तन जिसे हम मटका कहते हैं, हाँ हाँ तो उस मटका में अभी कुछ भी नहीं है, वो रिक्त है, हाँ, खाली हाँ, है, पानी भरा हाँ, नहीं है। हाँ तो हाँ उसके अंदर जो खाली जो स्पेस है हाँ हाँ वो भी आकाश तत्व ही है। ओके, उसमें वायु होएगा ना सर?
तो वायु तत्व, వాయువు వేరు, तो नहीं, वायु तत्व अलग है। भांडी वायु जो के साथ हाँ ఆకాశతత్వము అంటే ఖాళీ. तो ओके आकाश तत्व मतलब जहाँ empty, कुछ नहीं होता है, वायु को भी वायु हाँ। भी रह सकता है, तत्पश्चात भी उस जो खाली जगह है उसे आकाश तत्व भी कह सकते हैं। ओके, बहुत ठीक है मैडम, बहुत ही अच्छा लगा, बहुत ही अच्छी तरह से आपने बताया और ये सब हमें ध्यान में हेल्प करता है। नॉलेज ऑफ ऑल दिस हेल्प्स इन कीपिंग अस इन गुड हेल्थ, बैलेंस्ड माइंड। बहुत ही अच्छी तरह से आपने समझाया। ये सब जानकारी लेने से हमारा ध्यान बहुत अच्छी तरह से हो जाता है, अच्छे हेल्थ में हम रह सकते हैं और बैलेंस्ड माइंड में रह सकते हैं। आपने बहुत ही अच्छी तरह से बताया। थैंक यू मैडम, थैंक यू, थैंक यू, थैंक यू। थैंक यू गीता जी। और इसी बहाने थैंक यू मैडम बहुत, और इसी बहाने सारिका मधुकर से भी मेरी जानकारी मिली। हड़ताल के बाद अभी उसको देखती हूँ सारिका। ओके मैडम, थैंक यू मैडम, थैंक यू Thank सो you. मच राजलक्ष्मी मैडम। Thank you. थैंक यू गीता थैंक जी। यू गीता मैडम, थैंक यू। ओके, कल मिलेंगे, कल और से नॉलेज लेंगे। मैं सब लिख के आपको लेती मैं हूँ। रोज देखती हूँ। ओके ओके ओके, यस ज्योति जी, नमस्ते ज्योति जी। वंदन मैडम, Thank you. Thank you. नमस्ते. आत्मवंदन। अच्छा लगा, ज्ञान जो है यहाँ पर बहुत मिल रहा है। जो अभी आज मैडम ने बताया कि हम सांस लेते हैं तो उसमें इतने तरह के वायु रहते हैं, ये सुनकर बहुत अच्छा लगा। और जो 5 वायु की माहिती उन्होंने दी कि वो भी बहुत सुंदर लगे। यानी कि ऐसे लग रहा है कि हम एक नई दुनिया में जा रहे हैं, कुछ नया नया हमको मिल रहा है। और वो वायु हमारे जीवन में क्या क्या करते हैं, हमें क्या मदद करते हैं, ये भी जानकर बहुत अच्छा लगा। और एक बार मैं बताना चाहूंगी कि हम गीता मैडम को तो बहुत धन्यवाद देंगे। जो गीता मैडम हर सेशन होने के बाद में गीता मैडम पूरा सेशन जो एक शॉर्ट में पूरा बता देती है, तो गीता मैडम को बहुत बहुत धन्यवाद है। मुझे मत कहना, राजलक्ष्मी मैडम से धन्यवाद करना। उनसे इतना नॉलेज प्राप्त होती है, बाप रे, मैं कभी सोचा भी नहीं था इतना नॉलेज मिलेंगे। उन लोग इतना बुक्स पढ़ के हमें इजीली बताते हैं, जैसे हमें चम्मच से खिलाते हैं ना, वैसा लगता है। तो आप Thank तो you, भी राज। छोटी सी प्लेट में दे देते हो नहीं, और पूरा की पूरा देते हो, तो बहुत बहुत धन्यवाद है। మేడంకి బాగా ఇంట్రెస్ట్ అని చెప్పండి, తెలుసుకోవాలని ఇంట్రెస్ట్ ఉండాలి. అది तो माता जी को कोई भी विषय के प्रति जानकारी प्राप्त करने की जिज्ञासा है। बहुत ही सभी तरह के विषय को सुनने में उनको बहुत श्रद्धा होती है और वही श्रद्धा की वजह से ही उनको ये सारी चीज समझ में आई है। और अभी भी वो हमेशा श्रद्धा पूर्वक परम गुरु की बात सुनते हैं, पुस्तकों का अध्ययन करते हैं, इसलिए उनके पास यह सब ज्ञान आया है। और उन ज्ञान को हम सबको बांटने का भी उनको बहुत तत्परता होती है और इसीलिए वो हम सबको श्रद्धा पूर्वक ये सारी बातें बताते रहते हैं। పత్రి గారు మాకు పరిచయం అయినప్పుడు ప్రతి విషయం నోట్స్ రాసుకోవాలని చెప్పేవారు. అందుకే రాఘరావు గారు అందరికీ నోట్స్ రాసుకోమని చెప్తారు. तो पत्री जी पहले जब माता जी को और गुरु जी को परिचय हुए थे, तो उस समय पत्री जी सभी को श्रद्धा पूर्वक नोट करने की प्रेरणा देते थे। तो उसी के भाग स्वरूप में राघवराव गारू जी और राजलक्ष्मी जी हमें भी उन्हीं परंपरा को आगे बढ़ाते हुए लिखने की प्रेरणा देते हैं। నోట్స్ రాసుకుంటే ఇంకా అది ఎప్పటికీ మనం మన డబ్బులు బీరువాలో లాక్ చేసినట్టే, ఈ నాలెడ్జ్ కూడా మనం లాక్ చేసేసినట్లే. तो इस तरह से हम हर बात को यहीं पे नहीं, कोई भी सेशन में जाते हैं तो एक नोट बुक लेके जाते हैं, तो वहां पे लिखते हैं। तो उससे जैसे हमारे तिजोरी के अंदर पैसा को जमा करते हैं तो कितना हमारा आत्मविश्वास बढ़ता है, तो उसी तरह से ये नोट में ये सारी बातों को लिखने से तो हम अपना नॉलेज को भी इस तरह से बंद करके रख सकते हैं, जिसकी वजह से इसे कभी भी हम उपयोग में ले सकते हैं। धन्यवाद ज्योति जी, बहुत अच्छा काम करते हो। థ్యాంక్ యూ మేడం. थैंक यू, थैंक यू, थैंक यू मैडम, थैंक यू। आपके पास कितना नॉलेज है, कितना नॉलेज है, बाप रे, रोज कुछ ना कुछ नया सीखने को मिलता है मैडम। పత్రి గారు ఇచ్చిందే మేడం. तो Thank ये you, सब madam. पत्री जी से ही उन्होंने प्राप्त किया है। ఆయన పరిచయం అయ్యాక స్వాధ్యాయం మీద ఫోకస్ ఎక్కువ చేసేవారు. అందుకే నేను కూడా స్వాధ్యాయం చేసి ఇన్ని విషయాలు తెలుసుకున్నాను.
तो पत्री जी के परिचय के बाद में उन्होंने इन्हें स्वाध्याय के ऊपर ज्यादा प्राधान्यता देने के लिए कहा है और वो भी हाँ, देते हाँ। हैं। इसीलिए माता जी ने भी इसी विषय के ऊपर ज्यादा फोकस दे करके पुस्तकों का अध्ययन करते हुए इन सारी बातों को वो जान पाए हैं। लेकिन हमें तो ఇండియన్ స్పిరిచువాలిటీలోనే ఎక్కువ దొరుకుతాయి ఇవన్నీ. और इस तरह का जो ज्ञान जो है वो भारत हाँ। का जो आध्यात्मिकता है उसी में ज्यादा हमको प्राप्त होती है। हाँ मैडम, वेरी राइट। న్యూ ఏజ్ పుస్తకాల్లో ఈ స్పిరిచువాలిటీ దొరకదు. ओह, आजकल कुछ लोग न्यू एज स्पिरिचुअलिटी के प्रति ज्यादा आकर्षित होते हैं, लेकिन हाँ। वहाँ पे इस तरह का जो मूल ज्ञान है वो प्राप्त नहीं होता है। ठीक है, అందుకే నేను ఎక్కువ ఇండియన్ స్పిరిచువాలిటీ రిఫర్ చేస్తాను. वेरी इसलिए नाइस। माता जी हमेशा इंडियन स्पिरिचुअलिटी आध्यात्मिकता को ही प्राथमिक देती है। थैंक यू वेरी मच मैडम, थैंक यू। बहुत बहुत ही अच्छा लगा। Thank you. कल एकदम उत्साह से हम वेट करेंगे आपका सुनने के लिए। Thank you, thank you. थैंक यू गीता जी। थैंक यू मैडम। तो इस तरह से ये सेशन को हम यहाँ पे हिंदी सेशन को यहाँ पे समाप्त करने की घोषणा करते हैं। तो कल हम जरूर उपस्थित होंगे। कल हमें कुछ और ज्ञान माता जी के द्वारा हमें प्राप्त होने वाला है, तो इसके लिए सुनने के लिए तत्पर रहेंगे। ठीक 4 बजे से साइलेंस मेडिटेशन के साथ में लगातार बने रहेंगे और उसके बाद में ये संदेश भी प्राप्त करेंगे। इस सेशन में उपस्थित होकर के इसे साकार करने के लिए आप सभी लोगों को माता जी की तरफ से, संचालक की तरफ से और मेरी तरफ से आप सबका धन्यवाद। थैंक यू। Thank you, Chiran.